रौरा खातिर एगो गीत हमरा याद आवत हम गा दी एक लाइन गाई खाली भैया तनी से अरे खाए के ममहिया पा ए राजा जान ले मौका जान ले मौका परान ले कि जान ले मौका परान ले तमहर ले नजरिया राजा जान ले मौका रुआ सबके बीच सुने में आई बहुत जल्दी सुनावत उहे गीत हो बड़ा बड़ा पसंदीदा गीत हो एक जाने जैसे रुआ सब पियावा सिवान के प्यार दुलार देनी जा ना रुकी उ त गई गाई नहीं हलो अभी कुछ नया सुन ली ना त लोग कही के खाली एक गीतवा गावत तनी बार-बार अब का करी रुआ से फरमाइश करत तनी जा लेकिन कुछ नया सुने के चाहिए देखी एगो नया गीत हमार बड़ा सुंदर हुआ सबके अच्छा लगी जैसे कि हई गाना बानू भैया हो ए भैया हई गाना बानू कौन गाना बा हां सनम तू से मशहूर हो जाए देखी एक जाने अपना सैया जी के रास्ता देखता है सैया जी आवे में देरी करत रे उ बेचारी भोली भाली औरत हमनी के गांव में अभियो मेहरारू मरद जब लेट आवे ले सो त रास्ता दुआरी पे बैठ के देखे ली लोग अपन एक टकिया निहारत रही केवाड़िया दिखत रही के कब सैया जी केवाड़ी के अंदर से ढुकी है आ हमरा से मिली है बोली है बतियाई है उ कैसे बोला तारी तेरे हमारे यूट्यूबर भैया लोग जितना पानी जा जैसे रोई भैयावा सिवान के प्यार आने जा इहो गाना के देन जा और वो सबके अच्छा लगे त लास्ट में ताली जरूर बजाई जा पत्नी कहत तारी पत्नी के रास्ता देखत तारी औ कहत तारी का कहत तारी अर्जुन भैया भैया हो ध्यान दे कि भवना की कोइला
बैठी से जरिया दुवरिया पता के नी त का होखेला त गिरला नया नाम से नूर बालमाजी। देखी फुहर गाना के तो लोग सुनबे करेला, लेकिन अच्छा गाना के जो सुन ली वो ओरिजिनल दर्शक यहाँ से बानी जा। एक बार अपना खातिर ताली बजा दीजिए कि